मेरे अफसर मिनिस्टर जेह्ड़े गवें वास्ते पानी नहीं देइए राजी इन्हीं MLA की मैं आखना मैं धफ्फड़ छोड़ने ही राजी हाँ। गरीब खत्म हो गया। गरीब एक 2 रुपये का नहीं रहा, 2 रुपये कदर नहीं रही गरीब की कोई सुनाई गै नहीं रही। इन्नी चोर बजारी बधी गई है सब एल्लै हर महकमा हर डिपार्टमेंट मतलब गरीबी मोदी ने क्या किया, मोदी ने गरीबी के बूंद जुड़े बिल्कुल खत्म बिल्कुल हाँ बिल्कुल खत्म। जेह्ड़े अस 10,000 रुपये कमाते अस 11 महीने होए अस भुक्खे मरा दे कि जनानियां नुक्के ही छोड़ा जी। मैं BJP का वर्कर हाँ। अच्छा तुस आपूं भी बीजेपी? मैं BJP का मोदी का वर्कर हाँ। अच्छा मिगी लोग नुक्के दियां जनानियां छोड़ा दियां वो गली कि उंदे नाल जो वादे कीते चोर बजारी बंद चोर बजारी इन्नी हुई है कि 185% हुई। इन्हीं कोई पुच्छने वाला कोई अफसर नहीं कोई मिनिस्टर नहीं। साढ़े चिट्टे कुर्ते वाले हूँ इलैक्शन आनी है उन्हें कोई पुछोगे ये जी करप्शन बधी है किराए बधे न इन्हें अपनी मनमानी करा देन। साढ़े शाम लाल होर नहीं पुछी सके बड़ी गल तो छोड़ो भी कांग्रेस छोड़िए BJP च ज्वाइन की है इन्नी चोर बजारी करते जम्मू परिवर्तन हूँ आने वाले आगामी DDC की इलैक्शन तो लोगों में भरपूर जोश है कि असें विकास के नाम पर वोट देने तो जोड़ा विकास होया वो नाम पर भी देने तो जोड़ा नहीं होया जो सिर्फ हवा बच होया वो पर भी देने। साढ़े कन्नै अज एक स्पैशल बजुर्ग चौकी चौरा इलाके तू साढ़े कन्नै रूबरू होन साढ़े दर्शक ने रूबरू होन आए न अस उंदे कन्नै सीधा मलाटी करागे। चाचा जी केड़ी जगह तो आए तो केह् नाम तुंदा? साढ़ा नाम जी कृष्ण लाल हाँ जी पंचायत कनेडी। ये आखना चाहगे हूँ इलैक्शन दोबारा आने वाली है तो स्पैशल आए कि हाँ जी मारे मैं दिल है बुआल कड्ढना गड्ढो बुआल अज फिर बुआल ये कड्ढना जी इन्नी करप्शन हुई है इन्नी चोर बजारी हुई है। एक गरीब जनता एक कुल्ली या रेते की बजरी गड्डी मंगवानी है वह चौकी चौरा इन्ना गदर पाया कि पहले उसे 5,000 रुपये जमा कराओ भी गड्डी थोड़ी जाग जी। ये इन्ना कानून कुछ ने लागू किया है कोई अफसर ने किया है नागो ने किया है कोई DSP ने किया है SP ने किया है गवर्नर ने किया है। मैं ये पूछना चाहना मीडिया वाले भी पूछना चाहना कि मीडिया वाले कुछ नहीं बैठे थे। अच्छा ये विकास की गल की जा कि हूँ इलैक्शन बचा हर बारी तो इयै गल आती है कि विकास असें बड़ा कराया असें बड़ा कराया बड़ी चोर बजारी मटाई है। ये तो पहले कोला भी ज़्यादा फैली गई है कि जी उपर जोरी पुंछ मैंडर थल्ला मंडी धराल काला कोट जी उपरले इलाके बिच गरीब जनता बैठी दी है उन्हें कुल्ली कुत्थों बनानी है वो तो बिना शक मार जाएंगे। दिहाड़ीदार तो बिल्कुल मर गया जितों का किराया 40 रुपये था उत्थों का 100 रुपये लेंदे भी बसें वाले उधर का किराया 40 रुपये मतलब साढ़े चौकी चौरे का मतलब 100 रुपया कौन लिया 100 रुपये बस वाले लेंदे पे। तो तुसें अज तक कोई सनाया अग्गें सनाना क्या एक दिन साढ़े ऐटो वाले 40 रुपये जिसने 10 रुपये कराया उसने चार्ज किया उसने चलो SDM साहब को मैं बैठा जाइए दुनिया भाली उसने का किराया जोड़ा मैं जायज़ बहुत खास कर बहुत चढ़ाई का 13.5 रुपये किराया करवाया। अजकल इन्नी चोर बजारी हुई जी मगर जिल्लै भाजपा सरकार आई है मोदी सरकार है उन्हें सब तो बड़ा मुद्दा गै इयै रखा कि जी करप्शन है करप्शन बिल्कुल खत्म करके उन्हें आख्या करप्शन खत्म करनी है विकास दवाइया होना हूँ DDC की इलैक्शन आदि किस चाली लोग जवाब देने की सोचा दे जवाब के देना जी इलैक्शन पहले कहते थे चोर बजारी बंद चोर बजारी इन्नी हुई है कि 185% हुई। इन्हीं कोई पुछने वाला कोई अफसर नहीं कोई मिनिस्टर नहीं। साढ़े चिट्टे कुर्ते वाले हूँ इलैक्शन आनी है उन्हें कोई पुछोगे ये जी करप्शन बधी है किराए बधे न इन्हें अपनी मनमानी करा देन। साढ़े शाम लाल होर नहीं पुछी सके बड़ी गल तो छोड़ो भी कांग्रेस छोड़िए BJP च ज्वाइन की है इन्नी चोर बजारी कुछ पुछिया तुसें अज तक केड़ी चोर बजारी जेह्ड़ी तुसें अपने तुसें आखेआ बड़ा जोश कन्नै आखेआ कि चोर बजारी केह् चोर बजारी चोर बजारी केह् होनी है महाराज जी 60 रुपये किलो आलू बिकदा पिया ओह् कोह्दी वजह कन्नै होआ दा इन्हें लोकें स्टोर कीते दे न कुसै स्टोर वाले गी पुच्छेआ जां मोदी ने पुच्छेआ 4-4 लक्ख कट्टा अंदर स्टोर कीता दा है अजें भी प्याज आलू स्टोर कीता कुसै मगर जी मोदी सरकार है वो तो आखदी मैं गरीबें की सरकार गरीबी मोदी ने केह् कीता मोदी ने गरीबी के बूंद जुड़े बिल्कुल खत्म बिल्कुल हाँ बिल्कुल खत्म। जेह्ड़े अस 10,000 रुपये कमाते अस 11 महीने होए अस भुक्खे मरा दे। वैसे कम्म केह् करदे तुस? अस पल्लेदारी करनी क्योंकि मजदूरी करनी जी वो भी इत्थे नहीं मानी चंडीगढ़ करनी अब आल राउंडर है कि केइयें लोकें मतलब जेह्ड़े बड्डे इलाका केह्ड़ा दस्सेआ हां केह्ड़ा मतलब तुंदा इलाका केह्ड़ा हा? इलाका तहसील मतलब चौकी चौरा पेई है। ते विकास की गल करचै बिजली पानी वगैरह उधर है ठीक है जां बिजली पानी महाराज मैं खुद घरै दी लड़ाई पेई दी 50 साल होई गए एक तलाब पर जुगल कोला 1.5 लाख रुपया लैता ओह्दे मिगी 69,000 रुपया लब्भा बाकी पैसे करप्शन वाले ये चोर बजारी BDO साहब होर खाइए पैंच सरपंच खाइए
एक बारी क्लास लवाई ते ग्रां सेवक भी अपनी ट्रांसफर कराई है ते वीडियो भी कराई। तो हूँ केह् आखना चाहगे हूँ आगामी जी इलैक्शन आ दी है तुस बजुर्गें लोग इन्ना सुनदे केह् आखना चाहगे हो कि किस चाल्ली अपना मत का प्रयोग करन जां किस चाल्ली जेह्ड़ा अग्गे कम्म होना चाहिए? कम्म केह् होना, साढ़ा आत्मा इन्ना दुखी है कि वोट गै नहीं पाना जी। अच्छा, वोट पान जाना गै नहीं। में हाली अपने ग्रां बिच भी 50 वोट समझ लैने कि नहीं पाना। जेह्ड़ा बिजली पानी का वायदा करोगे फ्री देगे उसी वोट देने न। पर ओह्दे कन्नै फायदा कोना नहीं पाने ने केह् फायदा? नहीं बनी वोट ते पाना है, पर पाना जेह्ड़ा बंदा साढ़ा वायदा पूरा करो, बिजली पानी असें फ्री देग, वोट उस बंदे गी देना। जिसलै पिछले बारी इलैक्शन होई चलो डीडीसी नहीं होई ही, दूई होई हो, उ'नें भी तो कुछ वायदे कीते होने ना? वायदे किते उत्थों ज़्यादा करप्शन बधी है, घटी नहीं, ज़्यादा करप्शन बधी है। मोदी साहब ही केह् आखना चाहोगे अपने पर? मोदी साहब कहना मोदी थोड़ी मतलब कि मैं तो आखना कि मोदी मेरा फोन नंबर लेइए मेरे ने मोदी गल करे। हाँ, मैं तो मीडिया लाइन मेरा नंबर दिओ मोदी की, मैं वो 4 गल्लां करांगा। प्रधानमंत्री साहब तुस कुत्थै बैठे दिओ, केह्ड़ी सरकार च बैठे दिओ? मैं दिले बड़ा कुफर है लता अगला इन्ना कुफर है कि मैं मोदी कन्नै भी दिल्ली च जाने ही त्यार हाँ कि मैं सैंटर जाइए गल करां कि तुसी केह् करदे पे, जेह्ड़े 500 किन्ना बंदा MP बैठा हो केह् करा, कोई छड़ी दाल बना दे भत्त खा दे दिल्ली असैंबली हाल दे बिच बेहियै। जेह्ड़े इधर दे लोकल नेता न जेह्ड़े बीजेपी ने 5 एल्लै साढ़े जिताए हे उं'दे बारे 5 जिताए अपने जे वोट लेइयै बैठे न, उ'नेंगी केह् है? महाराज दे गरीब न, उं'दे ते दूने न। जेह्ड़े 25-27 आदमी साढ़े बीजेपी दे बैठे दे, कुसै गी सब नींदर च बैठे दे न। चाचे मोदी साहब ने एक गल बड़ी प्यारी आखी कि हिंदुस्तान च बड़ी जल्दी गरीबी हटाई दी। हाँ, गरीबी बड़ी होई है कि गरीब इक नहीं रेहा जी। उ'नें आखेआ गरीबी हटाई दित्ती। हाँ, गरीबी हटाई दी, गरीब गै इक नहीं रेहा कि गरीब रोड ही मैं एह् गल्ल आखी कि गरीबी हटाई दित्ती जा। गरीबी को ढानी नहीं है, गरीबी बिल्कुल मार उड़िया। अच्छा, गरीब खत्म हो गया। गरीब एक 2 रुपये का नहीं रहा, 2 रुपये कदर नहीं रही गरीब की। गरीब की कोई सुनाई गै नहीं रही, इन्नी चोर बजारी बधी गई है। सब एल्लै हर मैहकमा हर डिपार्टमेंट मतलब डॉक्टरें को एक चीज़ जी ऑपरेशन का 1500 नहीं होंदा, अज मैं खुद 18,000 रुपये डॉक्टर मंगते पे। ये कार्ड 18,000 रुपया छड़ा अक्खी ऑपरेशन का मंगते पे। 18,000 रुपये अस्पताल नहीं गए तुस एकड़े? अस्पताल गए, आखा इस वेले लॉकडाउन है। हाँ, बाहर जिला प्राइवेट करना उसलै प्राइवेट करना उन्हें पैसे लेइयै करना है, उ'नें केह् है? एह् बजुर्ग न, अगर इंदी गल्ल अस तुसें सनान लगे तो होई सकदा कि बडले तो लेइयै ध्याड़ पेई जा, न्हेरा पेई जा, क्योंकि इंदे दिले बिच मैं आखां कि बुआल गै बड़ा है। बुआल केह् होना जी कि बुआल इन्ना सख्त है कि जनानियां नुक्के ही छोड़ा जी। मैं बीजेपी का वर्कर हाँ। अच्छा, तुस आपूं भी बीजेपी? मैं बीजेपी का मोदी का वर्कर हाँ, ते मिगी लोग नुक्के ही जनानियां छोड़ा दियां। ओह् गल्ल कि उंदे नाल जो वादे कीते इक भी ना पानी मी आपूं तंगी है घर गवें पानी, मेरी घर वाली अन्नी मुन्नी थोड़े सामने तुसें ओह्दा नायरां चेक कीतियां न कि एह् पानी ढोई सकदी है? तलाब बिच पानी कोड़ियां 6-3 ते गवां न। मेरे अफसर मिनिस्टर जेह्ड़े गवें वास्ते पानी नहीं देइयै राजी, इन्हीं MLA गी मैं आखना मैं धफ्फड़ छोड़ने राजी आं। हून अगले बारी आगन हून वोट पर आना ते है उ'नें वोट आना देना है, हून वायदे करने ते साढ़ी कनेरी पंचायत दे वोट लभङन, इ'यां नहीं लब्भनियां। नहीं ते मैं अपना कैंडीडेट खड़ा लां करन महाराज। एह् फिर अस तुसें दस्सी देचै कि यार इस चाल्ली दा बुआल अगर हर बंदे बिच दिक्खने लब्भा ते आगामी DDC इलैक्शन बिच कुछ खास दिक्खने गी लब्भी सकदा। तो जुड़े रहो जम्मू परिवर्तन कन्नै। मैं कैमरामैन अश्विनी शर्मा कन्नै शिव विरागी अखनूर तो।